एक बै भाई झंडू की गर्लफ्रेंड झंडू तै बोली, बोली, "काल तेरी गैल बाइक पे बैठी नै मन्नै मेरा पापा नै देख ली।" तो झंडू बोल्या, बोले, "ओहो, फिर के हुया?" तो बोल्यो, "जिसका डर था वो ए हुआ।" बोल्यो, "के हुया इसा?" बोले, "पापा नै किराए के पीसे ना दिए, वापिस ले लिए।" बोले, "बाइक पे जाण लाग री, के जरूरत है इन पीस्यां की? म्हारी फैमिली नै तू जाणता कोनी, बहुत सख्त है इन कामां में।" एक बै भाई झंडू का एक दोस्त अर झंडू तै एक सवाल पूछण लाग्या। बोले, "झंडू, न्यू बता मन्नै, तू ये लड़के वाले हमेशा न्यू ही क्यों बोले हैं कि हमनै आपकी लड़की का हाथ चाहिए? वो हाथ ही क्यों मांगे हैं, पैर क्यों नहीं मांगते?" झंडू बोल्या, "रे गधे, जो किम्मे है वो हाथ में ही है। हाथ में अंगूठी पहरे, ब्रेसलेट पहरे, कंगन पहरे, घड़ी पहरे, हाथ में तो बहुत सौदा है, अर पैर में के है निकम्मे, पैर में तो जूती ए मिलेंगी।" एक बै भाई हरियाणा की एक ताई की तबीयत खराब होगी। ताई भी भाजी दौड़ी, डॉक्टर धोरै गई, भाजी दौड़ी। तो डॉक्टर नै जाके बोली, बोले, "रे बेटा, पहले मन्नै देखिए रे।" डॉक्टर बोले, बोले, "हाँ ताई, आजा, पहले तू ही बता, के दिक्कत है तेरे?" अरे बोली, "बेटा, मेरे तो जमा हाड गोडे दुखे हैं रे, मेरा तो हाड गोडा काम ही नहीं करता।" बोले, "ताई, तेरे में है कैल्शियम की कमी, न्यू कर, तू ये कैल्शियम की गोली ले जा और दिन में एक गोली खा लिए।" बोली, "ठीक है भाई।" ताई लेके गोली आ गई। शाम नै भाई जिस तरियां ही ताई नै गोली काढ़ी लिफाफा में तै और फाकण ताई हाथ पे धरी, तो गोली भाई नीचे पड़ गई और नीचे पड़ते ही गोली के हो गए दो टुकड़े। ए ताई बोली, "ए जमा नासपीटी, खुद के तो दो टुकड़े हो गए और मेरी करेगी यो हाड गोडे मजबूत।" फेंक दी भाई ताई नै तो। एक बै भाई झंडू की लाग गई नौकरी और झंडू का आ गया इंटरव्यू। तो झंडू अपना इंटरव्यू देण चल्या गया। तो भाई इंटरव्यू में यो शर्त लाग रही कि भाई कम तै कम शब्दां में जो अंदर जाण की अनुमति लेगा, उस्से का नंबर आवेगा, उस्से नै नौकरी मिलेगी। तो भाई झंडू भी सोच में पड़ गया। तो उड़े भाई कोई तो बोलण लाग रहा, "मे आई कम इन सर?" कोई बोलण लाग रहा, "सर, मैं अंदर आ सकता हूँ?" तो भाई इतना में आया झंडू का नंबर। भाई झंडू नै बहुत सोच विचार करके और दिमाग लगा के बोल्या, बोल्या, "आऊं।" और झंडू की तो भाई पड़ता ही नौकरी फिट। एक बै भाई विदेश तै झंडू का एक दोस्त झंडू तै मिलण आ गया। तो भाई झंडू के गेट में नींबू और मिर्ची लटक्या देख के वो चकरा गया और झंडू तै बोल्या, बोल्या, "रे भाई, यो के सौदा सै?" तो झंडू पड़ता ही बोल्या, बोल्या, "यो सै एंटीवायरस और ये है मेड ऑफ इंडिया।" एक बार झंडू की गर्लफ्रेंड अर झंडू तै बोली, बोली, "झंडू, न्यू बता, तम सारे छोरे एक जिसे क्यों हो?" झंडू पड़ता ही बोल्या, बोल्या, "हम थारी तरियां मेकअप कोन्या थोपड़ते, ज्याए तै हम सारे छोरे एक जिसे हां।" एक बार दो मूरख अर नाव में बैठ के सवारी करण लाग गए। तो एक मूरख बोल्या दूसरे तै, बोल्या, "रे, मन्नै लागै नाव में छेद हो गया दिखै, देख नाव में तै पाणी आण लाग रह्या है।" दूसरा बोल्या, बोल्या, "क्यां तै टेंशन ठा रह्या है, एक छेद और कर द्यांगे, एक तै पाणी आवेगा और दूसरे तै पाणी जावेगा।" एक बार भाई झंडू एक खाली कढ़ाई में कसूता पलटा मारण लाग रह्या। दे पलटा, दे पलटा, उसनै कढ़ाई खोद गेरी जमा। सात एक बाद में उड़ै एक आदमी आया, बोल्या, "रे झंडू, के करण लाग रह्या सै यो?" बोले, "दिखता कोनी, बावली बूच बनाण लाग रह्या हूँ, बणेगा।" एक बै भाई झंडू अपनी पत्नी ताई इंग्लिश सिखाण लाग गया। तो भाई उसनै सिखा के अच्छी परफेक्ट कर दी। तो आगले दिन झंडू की पत्नी खाणा ल्याई झंडू खातर, बोली, "ल्यो जी, डिनर कर ल्यो।" झंडू बोल्या, बोल्या, "रे बेवकूफ औरत, यो डिनर नहीं, यो लंच का टाइम है अर इसनै लंच बोल्या करैं।" तो झंडू की घरआली तो भाई कसूती लाल पीली होके बोली, बोल्या, "तू मूरख बेवकूफ, तेरा बाप बेवकूफ अर तेरा पूरा खानदान बेवकूफ। ए बेवकूफ की पूंछ, यो रात का ही खाणा बच्या है, ज्याए तै मैं इसनै डिनर बोलूं थी।" एक बै झंडू हलवाई अर एरोप्लेन की सफर करै था, तो एरोप्लेन में बैठण चल्या गा, तो एयर होस्टेज आली नै उसका मुस्कुरा के वेलकम किया। तो झंडू बोल्या, बोल्या, "जी, आप तो मेरी घरआली जिसे लागो हो, आपकी शकल तो मेरी घरआली तै मिलै है।" तो एयर होस्टेज आली ने तो छो में आके, अरे, अच्छा सा रैपट मार दिया उसकी गाल पे। झंडू बोल्या, बोले, "ओहो, शकल ए शकल ना, आपके तो पूरे लक्षण भी उसी निकम्मी में मिले हैं।" एक बार झंडू अपणी कार ने धोण लाग रह्या, तो धोरे करके एक ताई जावे थी। तो ताई बोली, बोली, "रे बेटा, के करे है, कार धोवे है?" बोल्या, "ना, कार ना धोता, इसमें पाणी देऊँ हूँ, के बेरा बड़ी होके बस बन जाए।" एक बै भाई झंडू डॉक्टर धोरे चल्या गया, तो भी डॉक्टर धोरे चल्या गया, तो डॉक्टर ने उसका हाथ देख के बोल्या, बोल्या, "तेरे में है झंडू कमजोरी, न्यू कर, छिलके वाला फल खाया कर ज्यादातर, ताकि तेरे अंदर ब्लड की पूर्ति हो जावे।" तो भाई दूसरे दिन फेर झंडू डॉक्टर धोरे पहुंच गया, बोल्या, "डॉक्टर साहब, मेरा तो कसूता पेट में दर्द उठ रहा है।" बोल्या, "के खाया था रात ने?" बोल्या, "जी, नारियल के साथ छिलका खाया था, आप ही ने तो बताया था अक छिलके वाला फल खाइए।" एक बै भाई झंडू की लाटरी लाग गई, तो झंडू का दोस्त झंडू ते बोल्या, बोल्या, "रे झंडू, इतना रुपया में तै अर कुछ भगवान का भी दान पुण्य कर दे।" तो भाई झंडू ने सोची अर सोच समझ के अर सारे रुपये हवा में उड़ा दिए अर भगवान ते कहण लाग गया कि हे भगवान, जितने तैने चाहिए उतने राख लिए, अर जो नीचे पड़ेंगे वो सारे मेरे। एक बै भाई झंडू एक क्लिनिक के बाहर खड़ा होके अर रोज आंदी जांदी लुगाइयां ने घूरा करता। तो भाई बहुत दिन हो लिए उसने न्यूए करते करते ने। तो एक दिन तो भाई डॉक्टर ने पूछ ए लिया, बोल्या, "झंडू, न्यू बता, तू मेरे क्लिनिक के बाहर खड़ा होके अर आंदी जांदी लुगाइयां ने क्यां खातर घूरे है?" तो झंडू भी भाई तगड़ा ही था। झंडू ने पड़ता ही जवाब दिया, बोल्यो, "क्यों जी, आपने ही तो बाहर पर्चे पे लिख राख्या है कि औरतों को देखने का समय सुबह 9 बजे से और शाम 5 बजे तक है।" एक बै भाई झंडू की पत्नी बीमार होगी, तो भाई झंडू ने डॉक्टर बुलाया। डॉक्टर बुलाया तो भाई डॉक्टर ने देख दाख के अर बोल्या, बोल्या, "रे झंडू, एक बहुत दुख की खबर है।" बोल्या, "के जी?" बोल्या, "या तो हो ली।" तो भाई उसने जलाण खातर ले जावे था, तो जिस तरिया उसने अर्थी पे लिटाई, तो बैठी होके बोली, बोली, "मैं तो जीऊँ हूँ।" झंडू चुपचाप लजा के उसके कान में बोल्या, "रे चुपचाली मर जा, डॉक्टर ये है कि तू है?" एक बै भाई झंडू की घरआली छो में आके झंडू तै बोली, बोली, "तन्ने मैं कह्या था बिना कारण दारू ना पिए, फिर तू क्यों पी के आया?" झंडू बोल्या, बोल्या, "छो में ना आवे भागवान, बिना कारण ना पी, कारण सै।" झंडू की घरआली बोली, बोली, "इब के कारण आ गया, इब कौन सा कारण आ गया तेरा?" बोल्या, "भागवान, दिवाली आ रही है अर दिवाली पे रॉकेट चलाण खातर खाली बोतल तो चाहिए ना।" भाई एक बार एक ताई झंडू के आगे कसूती फेंकण लाग रही, बोली, "म्हारे गाड़ी है, स्विफ्ट है, अर म्हारे बाइक है, अर म्हारे सब किम है, थारे के है?" झंडू भाई पड़ता ही बोल्या, बोल्या, "जी म्हारे हैं दो भैंस, अर स्विफ्ट आले अर गाड़ी आले तड़के तड़के डोली ठाके अर म्हारे घर के बारणे पर सीत मांगण आ जावे हैं।" एक बै भाई झंडू अपनी प्रेमिका के बाप के धोरे चल्या गा अर उसतै जाके बोल्या, डरता सा बोल्या, बोल्या, "जी मैं आपकी लड़की का हाथ मांगणे आया हूँ।" बोल्या, "ओहो, हाथ का के मांगेगा? जै तन्ने मांगणी हो तो पूरी लड़की ए ना मांग ले तू।" एक बै भाई झंडू एक लड़की तै बोल्या, बोल्या, "जाने मन, मेरे दिल में आ जा।" लड़की भाई पड़ती ए छो में आके बोली, बोली, "क्यों, सैंडल निकालूं?" झंडू बोल्या, बोल्या, "ना ना, यो मंदिर नहीं है, यो मेरा दिल है, उए आ जा तू तो।"